जोगी जैते दशहरा दुआर रन हो राम। आहो लिया राजू खुशी खुशी से बिहान मातारा दीक्षा देती है। किया है मैया। किया है मैया। जोगी जैते दशहरा दुआर रन हो राम। आहो खुशी मनत खुशी मनत निधन बबुआ। बाबू माता राम की भेलै बेटा? ई अधार मैया हे तोरा दाना नहीं के दई के मन रहा। हाँ कथी ले एक जोगी बैरागी के घड़ी पहर से दरवाजा पर बैठल नहीं छा। बेटा, अपना के झोला में भिक्षा नहीं गेले बाबू। हे माता राम। हाँ बेटा। जहिनिया अपने भिक्षा दै के लिए हाँ तैयार भेलिए, वही नहीं अपने हाथ से वो अपने के छिए भिक्षा छीन के फेंक देलक माता राम। हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै। हाँ हाँ माता राम। अपने के झोला में नहीं गेले बेटा। देबै हमरा झोला में तब नहीं तय दै से पहले यहाँ के हाथ से भिक्षा छीन के फेंक देलक तऽ झोला में कतऽ से ते माता राम। गे ननकी की आगे हमरा हाथ से के भिक्षा छीनलकै देखलियै? तू नहीं देखली? हमें नहीं देखलियै। सही में नहीं देखली? अरे बाब, हम नहीं देखलियै। जोगी जी बेचारा खड़ा भेल रहे। लकड़ी नहीं तन। एगे किया एना बात करै छी? एगे तोरे पुतोरियो फिल्टर पास वाली। दुल्हन लिए गे? नहीं गे, तोर दादी रियो। हाय रे बाप, ए जकरा करी कहीं न की की भगवान हो। हाँ सब कहने पुतो दियो। एगे दुल्हन नहीं रह गए? नहीं गे, तोहर दादी छियो। ए दुल्हन रे, ए दुल्हन। हाँ माँ जी। दुल्हन क्यों है? नहीं गे, एक दुल्हन कहाँ छिए? एक बेर एना आबत है। अगला जन्म कहे वाली सासू माँ छियो। ए एने आबा। हाँ माँ जी। एते आबा न, हमरा लग में आबा नहीं। जान बेटी, ए कन्या। ए दुल्हन, एते आबा ने। ए बेटी जान। एते आबा नहीं। आय रे बा, हे तोरा हम कुछो कहै छियै, एते आबा ने। हाँ माँ जी। आय हे, एक भोर से हमरा दरवाजा पर जोगी जी बैसल रहे, ओकरा भिक्षा देलियै, तू क्या हमरा हाथ से छीन लेलहो? माँ जी। हाँ दुल्हीन। एक कते तेज हवा चल रहलै सुनी आ तोहर कनिया तैयो आंधी तूफान हवा से ए ओकरा धक्का मारने तोरो मार देतियो तो बच गेल। माँ जी। हाँ दुल्हीन। जय बेटा के 9 महीना ओद्र में राखल। हाँ। 10वां मास जन्म दे। हाँ। 16 हाथ सारी सोरी घर सरे। हाँ बोल रहे। आए वो बेटा के नहीं छीन पली। अहें के बेटा हमर सामने। आगे सोची। आरी तेरी आय देखी देखी के माछा हटै छै। तू केना कई बात कर दलही? आरी तेरी ये ससुर के बेटी। आगे। एक हर जइया ससुर के बेटी। तू केना के कह दलही कि माँ जी अहें के बेटा छी हमर घर वाला छियै तोरा कनोटा शरम भेलो? बुढ़वा छै बुढ़वा के तकलीफ हेबे। आगे तू ई बात कहली कि माँ जी भिक्षा जा रहले केना के हम हाथ से छीन लिए? बेचारा जोगी एक भोर से हमरा दरवाजा पर बैसल रहे बेचारा खड़ा रह गेलै झुरमुठ लागि गेलै बेचारा के आ तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही। धोछिया कम से कम लाज तोरा नहीं भेलो। अगर ओहि पॉपीपुर नंदग्राम के सर समाज देखने हेतै नर नारी देखने हेतै कहतै माँ जी के पुतहु के देखली जोगी के भिक्षा दे रहे छीन लेलकै। आगे जगह जगह पर हमर चर्चा हेतै। तो शर्म भेल गे। आगे धोछी। आगे हर जइया। आगे केहन तू खानदान के गिरल हा खानदान के छिही गे? तो शर्म नहीं भेलो कोनी गे? एक तक हाथ टूटलै गे। ए बुढ़िया हाथ मार देलकै। आगे तो शर्म नहीं भेलो कोनी टा। तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? हैं? ए गे। की गे? तोरा मारे ले नहीं आबै छौ हम बता दै छियौ। किया तोरा घर में आम के झाड़ू छौ और झाड़ू सोनसी आर के झाड़ू नहीं छै? नहीं छै गांव में सोनसी। नहीं छै ला जो। आगे आगे धोछी। अच्छा, हट, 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 हट। कचो हट ले। बैठी ने गे। आगे। बैठी ने। नहीं, नहीं। भागला धोछी आइयो की। बैठ। छुट्टा नहीं कहीं के नहतन। बैठ ले। ए हट। आगे तू केना के हमरा से भिक्षा छीन लेलही? तो शर्म भेलै कनियोटा। ए गई धोछिया। धोछिया। आजू दिन गई उन पूरा नगरिया। गई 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 धोछिया। और मार मार मारबो लाज से तोरा यहाँ तोड़ तोड़ देबो। एक मार एक मार एक मार। खानदान के बेटी छी मारी उठ हट हट हट। ए मारी ए बाबा के चहे बगे? बुढ़वा छियै। बड़का बाबू। भागला के बड़का बड़का। ए अरे बाप रे बाप। तोड़िए देबो तोड़ हे हम छिछिए जी को। छिछि जाय दिन से हमरा घर में ले छिछिए की हमरा घर में विपते विपत रह गेलै। छिछियल की छियौ आ तू त करी हमर लक्ष्मी बेटी लक्ष्मी है लक्ष्मी। सुधरनिया कहीं के नहता। आय है लक्ष्मी है। लागै छै केहन मुँह ने देख केहन लागै छै चंडालनी के। आरी तोरी। ई त बुढ़वा है बुढ़वा के कनवा ए रे ई की करलकै रे? ए गे त बुढ़वा के कनवा कनवा देखै छौ बड़का बाबा। ए गे के तू कनवाबै छही? केकरा कलमा बचबे माँ जी तोरा बुढ़वा छगा जे माँ जी कहला ने त लाइते लए के हम खोरा ठिके देबो। एहे देखा हे मुहावा देखा पहिले एगे हे, मार भी एकरा। चले पुरस्कार दो रहे आप हैं प्रभु के दरबार में और श्री ललन राय सुपुत्र विवेक कुमार ग्राम सुंदरपुर के रहने वाले हैं। परमात्मा के दरबार में शानदार 51 लोग पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। चलू समापन के समय भेलै। अब कोई कहे छे जे नहीं। कि दूध सबर के मिठाई नहीं है, ओ ये दूध सबर के मिठाई नहीं छे, मके आंचल से, मके आंचल से बर के रजाई नहीं छे। आगे की करबी एकरा मारबी तू? एगे आँय? ई जते बड़का बाबू दादा आर के देखै छौ सब एकर दियर छियौ। हाँ जते छोटका छौड़ा आर छौ हे एने आगार में सब एकर भैंसुर छियौ। ठीके कहै छै, कर छै धच्चारो तेहने लागै छै, देखी ने करने छै केना। अरे माँ जी हे गे तोरा आर के जे माँ जी कहलो ने त लाइते लए के हम खोरा ठिए देबो हम। माँ जी ने कहतो तो मौसी कहतो। माँ कोढ़िया तू त और लबर लबर करैत रहै छी। ओकर हम मौसी छियै रे। तू तो ले जब अम्मा ने कहले किया कहते रे एहने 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 पुतोह होइ छै। आ तू तो मेरे हमर पढ़ल लिखल पुतोह छै, बड़ी धनवान छै। माँ जी आगाँ फेर कहै छै तू माँ जी नहि कह। अहाँ आगा से हट जाई। किया एकरा की करबी तू मारबी? माँ जी गौना करा के घर कोहबर में दे देलक। चरवा के जन्मल चरवा आब चरा आब के आब भाग। आब की करबै हमे से बोल। बड़का बाबू चोरबा के जन्म दियो गे। बाप रे हे गे। एगे तोर बुढ़बा चोरबा के, हे गे। तोर बुढ़बा चोरबा के जन्मल। बाप रे हे गे, चुप लगे। तोर बुढ़बा चोरबा के जन्मल। लोग सुन लेता चुपता। एगे तू देखली रह गे? एगे धोछी कही के चुलकनी छियौ। छुलकर छिछिया पकड़ देखै नै छी? एगे पकड़ ले छै। पहिले बतान चोरबा के जन्मल छौ तोर बुढ़बा। लोग रहे छै गाँव पै घेगी लगा चुप लगे। तोर दादा चोरबा के जन्मल छियौ। बाप रे बाप ई छोरी गौर घोर कर छै। चुप ने। माँ जी हाँ ओकरा पूछियो मामा भाग में लहसुन के दाग के छौ तोहर दादा छियौ? आगे छौ तोहर कोई? जोगी छै अपन भिक्षा लए के जैतै। माँ जी पूछियो, पूछो की पूछबै? जोगी जी हाँ माता राम। अगर तू हमर बेटा छी हो तो शरम धर्म से घर में रह जा, कथी रे नौटंकी करवावे छो बेटा? हे माता राम। हाँ बाबू। हम अपने के बेटा नहीं छियै, हम एक जोगी बैरागी छी। तू हमर बेटा नहीं छी हो? नहीं नहीं माता राम। बेटा अपने के बेटा अरे नहीं माता छी। जी से छल नहीं करी हो बाबू। माता राम तोरा से छल नहीं करे छियै, हम तोर बेटा नहीं छियै, हम एक जोगी छी। जोगी छो हाँ माता राम। बाबू, हाँ माता। अगर जोगी छो तो शरम भरम से हमरा दरवाजा से दोसर दरवाजा चल जाई हो। माता राम है। हाँ बेटा। ई अगर अपने 5 मुट्ठी भिक्षा दान नहीं करबै, ठीक छै माता राम, हम अवश्य दोसर द्वार के चलि जेबै। बेटा, ई कोनो चल जेतै ने तोरा एगो गुदड़ियो देबो आ 2 सेर चाउरो देबो। ठीक छै माता राम, जा छियै दोसर द्वार के चलि जेबै। एके के जा दही, रास्ता नहीं घेरिए। माँ जी। हाँ। अहाँ के बेटा नहीं छी? कथी नहीं, हमार बेटा नहीं छियै। आगे मागे की सुनै छी, की गुदुर गुदुर करै छियै? आँय? की छोड़ी कनसो किया लेने फिरै छी गे? माँ जी। हाँ बोलो ने। आगे मागे। एक भांग तो बर्बाद होती छी। एगे पागल आर छी गे? आगे तू केना के जन्मली रे छुथर नहीं आगे? तू उल्टे जन्मली रे। आब ला हमरे कहै छै तू उल्टे जन्मली रे। तू केना के जन्मली? तू जन्मली त हम लाल टेम ले के खड़ा रहियो। आब पतेभा हो बाबा कहै छै तू जन्मली हम लाल टेम से खड़ा रहियो। असे तू केना देन गेली गे? ई कहना रे केना के? जन्म कला कहबो करे रहे। हां। से तू देखै रही? एना के कहना रे। केना के? एना के। भागलो कि हमारा से गेलन चाहो। एहने कानै रही। एहने कानै रही। ई देखलकै रे हमरा। माँ जी। हाँ दुल्हन। एक बात करियो। आप कौन काम करबै? अहाँ जाइयो, अहाँ के बेटा से मिला दे। तो अपना बेटा से मिला देबो? हाँ माँ जी। ठीक है, तोरा समय दै छौ, तू अपना बेटा से मिला दिहो। अरे बा रुक नहीं, की कहै छी? समय दे देली। केकरा? एकरा। नहीं देलियै समय। नहीं दिए नहीं तो बड़का बाबू है बंदे छौ, कने गेलो गे? चल गेलो। तू की कहै ला चाहै छी? बड़का बाबू देख लेतो तो तोरा फाड़ देतो। ठीक छै, नहीं देबै समय। जोगी जी, जोगी जी। हाँ बेचारी। हाँ जोगी छियै। हाँ बेचारी, हम एक जोगी छियै। कियो तोरा नाम बैरागिया। राजू बेचारी हो। आहे कियो पिता के नाम बैरागिया। आहे पिताजी के नाम बेचारी हो। आहे कियो पिता के नाम हो लागैये। हो सुखाला हो राजू हो लागैया। आहे कहाँ तोरा घर बैरागिया। आहे हमारे के घर बेचारी हो। किया हो जोगी जी, किया हो बेचारी हो। गला लागल हो चोर कपूरा नागा रगा हो किया हो बेचारी। गला लागल हो चोर कसाना नागा रगा हो। जोगी जी। हाँ बेचारी। हाँ चल जेबै। बेचारी है, ई अगर अपने दान नहीं देबै चल नहीं जेबै तो अपने के दरवाजा पर बैस के की करबै? ठीक छै, जाके देखा दे। बाबा ये भला के समापन के समय मिले सबसे गुजारिश से कि परमात्मा के दरबार में आओ, सब आदमी मिलकर और ताली बजा के भजन कर लिया। यहाँ सब ठाकुर जी के चरण में हाजिरी लगते हैं। अब श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय की मैंने सब इधर नाचे देखे। अब वो सब आदमी परमात्मा के नाम पर ताली बजा के दोनों हाथ उठाओ, बोलो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, बोलो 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 जय श्री राम। श्री राम जन्म लिए, श्री राम जन्म लिए, जन्म लिए, राम जन्म लिए, राम जन्म लिए, और देश में हम जन्म लिए, और दुनिया में है। अब दोनों हाथ उठाते हैं, बोलो जय श्री राम, श्री राम, श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, जय श्री राम, बोलो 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 जय राम। प्रभु जाइए अपन सीता मनसा। पापा करिया रुत बंधु आज साली आइलो अपन भवन। आज चलो अपन भवन। दुल्हन माँ के गला पकड़ के ए हो काने लगल हो। भैया कन्या माँ के गला पकड़ के ये हो काने लगल हो। के हो भैया हे हो मरदा पिता की सासू हमारा चल गई हो। हे हे मायगे मामा मौसी माइक के बात बतावे लगले माइक के माइक के कहल के गे माय तू जे हमर भाई घर में शादी क्या दली, तू लड़का देख के घर देख के शादी के ले कि घर देख के शादी के ले। एक एक कोटा ने चोरवा पिया दे बमनमा गलत के। एक कोटा ने बतिया चोरवा मांगे कैल गई के मइयो। हे गे मायके हे गे चोरवा के बेमनवा चोरा के भाग गेलै के। हे गे मैयो यब माइयो हे कृष्णले सिंगले बेटी की बचानिया। आदिल धरा सगे माइयो यब माइयो हे कृष्णले आसिनले बेटी कहानिया के। आदिला दास के सुनी है।